हर हर महादेव। तो एक बार फिर बाबा के द्वार पर आ चुकल बानी। आज के ब्लॉग से बेसी जानकारी हटे आश्चर्य कर दे वाला नजारा हम भी देखनी और ये अपने के भी दिखा रहल बानी। इतना ना फुअर, इतना ना माहौल अलग की का कहीं फुअर देख के मन काफी ज्यादा उदास भइल कि ई कहा भाई बाबा के द्वार तो हेंगा न रहे के चाहिए। पता लगल कि कल दिया बारे वाला दिन रहे, जानवर सन के भी खुश देखल गई काहे कि लोग यहाँ अपन खाए वाला सामान भी छोड़ ले बा। हम और बेटी इंस्पेक्शन में निकलल बानी सन, लौक रहल बा अनाज पूरा एकदम पशुपतिनाथ के दरबार भर छिटाइल बा, अनाज पर ही चल रहल बानी सन। खैर सफाई के काम तो हो रहल बा, सफाई होके के भी चाहिए, लेकिन जूता रखे वाला ठाव बंद बा। लेकिन लोग इतना तेज, जूता के माया इतना ना बेसी बाटे कि बाबा के मंदिर में, बाबा के दरबार में, बाबा के स्थान तक ले लोग जूता लगा के ही चल रहल बा। भीतर के वीडियो ना ले सकनी है, लेकिन बाबा तो देख रहल बा।